नरसी जी गया और महाराज रया। अबे नरसी जी महाराज कने खूब धन। नरसी जी री एक बेटी ही, जिनो नाम नानी बाई हो। तीन बेटियां ही नरसी जी री। और महाराज जिकी बीचली बेटी ही नानी बाई, उनो विवाह महाराज नगर अंजार रे मायने श्रीरंगजी नाम रा सेठ होवे बहुत बड़ा, वाणे बीचलो बेटो होवे परसराम, उने हाथे कर दिया करे। खूब धन पयो बीजो होवे, तो पया धन रे मायने वो खूब ठाट बाट हूँ महाराज नानी बाई रो ब्याव करे। और ब्याव करान वगैरह आप प्रेम सूं महाराज भजन करे। हमें नरसी जी रा भाई लोग अन कणी नरसी जी बहन, कणी काका अन बाबा न हेंग आवे, क्यों कि नरसी जी कने हमें धन है। अब नरसी जी समझ गया कि ए लोग आ रिया तो एक हीज कारण आ रिया कि कई कि धन, आ सब धन री माया है। पैसो माँ बाप, पैसो होवे जणे महाराज, और पैसो नहीं होवे जणे भाई भाई रो नहीं, काका के कुण भतीजो, बाप के किनो बेटो, कमाऊ पूत सबा ने बढ़िया लागे। आज जगत री सच्चाई है, कमाऊ पूत सबा ने बढ़िया लागे, और कमाऊ पूत नहीं हो तो जिको कमाऊ ने दूजोड़ो कोई मतलब ही नहीं। भाई के किनो भाई और पैसा होवे तो आपा भाई भाई। काका के किण रो भतीजो और पइयो होवे भतीजा कन तो काका के मारो भतीजो, न काका कन भतीजो के मारो काको। हेंग रिश्ता पैसो जुड़ियोड़ा इण जगत रे मायने, पर श्री ठाकुर जी एड़ा नहीं है आपणा। श्री ठाकुर जी तो प्रेम अन भाव रो रिश्तो जोड़े। तो महाराज नरसी जी के सब पैसा री वजह आपणे विघ्न पड़े भजन में। नरसी जी महाराज 12 पीढ़ी खावे, इतो अन्न और धन खर्च नहीं होवे। 12 महीना रे मायने संता में और ले जाओ, ले जाओ, ले जाओ करने 12 पीढ़ी खावे, अड़ो अन्न और धन 12 महीना रे मायने लुटा डालियो। हमें बस की धन न कोई बात, भजन करो और हमें ना कोई आवे न कोई बात, क्योंकि नरसी जी कने धन रूपी माया नहीं, राम रूपी माया है। अबे भजन करे आपरे आनंद रेवे। अठीने महाराज नरसी जी री जिकी दीकरी नानी बाई, नानी बाई ने ब्याव बीजो करावे, नानी बाई पनीज ने जावे परी, वाणे एक बेटी भी होवे जिनो नाम होवे तुलछा बाई, वा बेटी भी मोटी हो जावे और घर रे मायने उण बेटी रे भी ब्याव री बातां चलण लाग जा। इतो समय हो जा। और महाराज सब जिणा घर परिवार वाला के पहली जाओ मोरत कढवाओ, हावो कढाओ, हावो कढान गजानन जी ने पहली गुड़ धरो, कुकु पत्री धरो, छपाओ कुकु पत्रिया, बस सब सगा ने बुलाओ, जाजम बिछाओ और सबा ने कुकु पत्रिया भेजो और महाराज उण घर रे मायने ब्याव री चर्चा चालू ने लागी। तो महाराज कई चर्चा चले नानी बाई रे घर में। हे नरसी जी री दीकरी ने नानी बाई नाम जी, नरसी जी री दीकरी ने नानी बाई नाम। ब्याई श्रीरंग के घरा नगर अंजार सुग्राम, राम जी अंजार सुग्राम। ब्याही श्रीरंग के घरा नगर अंजार सुग्राम, राम जी नगर अंजार सुग्राम। नरसी जी री दीकरी ने नानी बाई नाम जी, नरसी जी री दीकरी ने नानी बाई नाम। ब्याई श्रीरंग के घरा नगर अंजार सुग्राम, राम जी नगर अंजार सुग्राम। हरी जात सुता के लगन को जी श्रीरंग कियो उछाव, राम जी। श्रीरंग कियो उछाव। जात सुता के लगन को जी श्रीरंग कियो उछाव, राम जी श्रीरंग कियो उछाव। न्योतो सकल बिरादरी ने नागर कुल को भाव, राम जी नागर कुल को भाव। माघ कृष्ण भृगु सप्तमी ने कुकुपत्री लिखाय, राम जी माघ कृष्ण भृगु सप्तमी ने कुकुपत्री लिखाय। भाई बंध भाईबंद भेळा हुआ ने जाजम दे बिछाय राम जी, जाजम दे बिछाय। प्रथम लिखो गण ईश को जी, फिर जूनागढ़ जाण जी। प्रथम लिखो गण ईश को जी, पुनि जूनागढ़ जाण। ता पीछे सब जात में ने, अरु सब जाण पिछाण राम जी, अरु सब जाण पिछाण। नरसी जी री पत्रिका ने विप्र को कल्या हाथ जी, नरसी जी री पत्रिका ने विप्र को कल्या हाथ। जूनागढ़ अति बेग तेने लेकर आईजो साथ राम जी, लेकर आईजो साथ हरि। हे भगत वछल प्रभु सारे सब काज जी, भगत वछल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। नरसी जी री दीकरी जिनो नाम नानी बाई, ब्याई श्री रंक के घरां, नगर अंजार सुखराम। जात सूता रे लगन रो, अबे सब जणा भेला होया, दोईती रे ब्याव रो, सब करने सावो निकालियो माघ कृष्ण, माघ महीना रे कृष्ण पक्ष री सप्तमी ने सावो निकलियो। सब जणा महाराज भेळा होया, जाजम बिछाई। जाजम एक दरी होती पुराना समय में, भाईबंद भेळा होता, कोई बात होयोड़ी होती ऊपर नीचे, कहता भाई जाजम नीचे घाल दो, तो उठी बात दब जाती और भाई लोग आपरे मिल लेता। पर आजकल तो कुर्सियां माथे, सोफा माथे बात घाले तो घाले कठे, घाले तो अठीन वठीन निकल जा, अठीन वठीन निकल जा, पाछा भाई लोग भिड़क जा। पहली नास तो जाजम बिछाव, तो सब जणा भेळा होया, जाजम बिछाई करी। और महाराज प्रथम गजानन जी महाराज ने न्योतो लिखियो और हमें भाई सब जणा कियो सा, आपरे घर रे मायने सबूं बड़ा कुण है? आपरे घर में सबूं बड़ा कुण है? वाने पहली कूकू पत्री लिखो। श्री रंक जी कियो कीकर मोटा? पइयूं मोटा, शरीरूं मोटा? अबे मारा सब जणा कहो ना, कोई पइयूं मोटा न कोई शरीरूं मोटा, जिका आपरे रिश्ता में हेंगूं मोटा लागे वे बताओ। तो के भाई रिश्ता रे मायने तो हेंगूं मोटा माने नरसी जी है। पर वाने कीकर पत्रिका भेजां, वाण कने तो कीं है कोनी, लेवण ने देवण ने, रुपयो टको बीजो कीं वाण कने है कोनी। आज ही हाथ हिलावता संतां री टोली लिया ने। महाराज, एक उठे वृद्ध डोकरो बैठो, वो कहो, देखो श्री रंक जी, केड़ा भी होवो, पर है तो थाणा हगा, थाणे बेटी रे बहू रा बाप है। आज वाणी दोईती जन्मे, दोईती परणीजे और उणाने न्योतो नहीं देवो, तो लोग कई केवेला, हारे वे कई केवेला, मारी दोईती परणीजी, मने बुलायो नहीं। थे थाणे कूकू पत्री भेज दो, थे थाणे तरफ कोई मत राखो चूक। और केड़ा भी है तो थाणा हगा न थाणे भेजनी पड़ी। जणे भाई सा नरसी जी रे नाम री कूकू पत्री लिखी। कूकू पत्री तो लिखी, पर आ देवण ने कुण जावे? ठाए आगे कीं मिलणो तो है नहीं, कूकू पत्री कुण लेन जावे सा? तो जिको नानी बाई रो ब्याव होयो, उण टाइम जिको कूकू पत्री लेन गयो, वो कोकलियो ब्राह्मण, वो हाल जीवतो। तो उण कोकलिया ब्राह्मण ने बुलायो। ब्राह्मण देवता केड़ा के दो कदम हाले न पड़े, दो कदम हाले न पड़े। अड़ा तो ब्राह्मण देवता कमर झुकियोड़ा न बहुत वृद्ध। वाणे बुलायो न वाणे बुलान कियो भाई, थाणे नरसी जी रे आ पत्रिका है, आज लेने जावणी है, नरसी जी ने देवणी है। श्री रंक जी थोड़ो छड़ाव कर दे, देखो जाईजो, बढ़िया नेक लीजो, 2 दिन उठे रहीजो और हाथे लेवते ही आईजो नरसी जी ने। श्री रंक जी ने तो ध्यान आगे दशा केड़ी, पर उण ब्राह्मण ने नहीं ध्यान। ब्राह्मण होच्यो मन में, मैं नानी बाई री कूकू पत्री लेन गियो, उण टाइम नरसी जी मने पूरा 21 रुपया दिया, 21। उण टाइम 21 रुपया री कीमत होती। तो उण टाइम नरसी जी पूरा 21 रुपया दिया। हमकी दोईती जन्मे जणे पूरा 51 रुपया तो नेक दे ही दे। कोकलियो ब्राह्मण राजी होयोड़ो पत्रिका ली, हाँ सा, मैं ले जाऊं। और घर ले जान लुगाई ने आपरी किया, देख, देख, मैं नरसी जी री पत्रिका लेन जाऊं हूँ और जाऊं बढ़िया। लुगाई के अड़ी उम्र रे मायने क्यों जावो हो? और पत्रिका अटे उठे कोनी, हेर जूनागढ़ देवणी है, नगर अंजार जूनागढ़ कटे पड़ियो। आड़ी उम्र में तो लोग बारे कोनी निकले, माचो कोनी उठे, थे पत्रिका लेने जावो। वा के की कोनी ध्यान तने, उंटे मने 21 रुपया दिया, तो अबकी तो 51 रुपया दे ही दे। लेन आऊं नेग और थने लान देऊं, पछे तू बढ़िया जाईजे शॉपिंग करजे बिग बाजार मायने, नेशनल मायने, और बढ़िया साड़ी पहन तैयार होईजे। वा के या तो पत्रिका पहुंची या थे पहुंचो, दोनों मूं एक जरूर पहुंची। दोनी हाथे पहुंचतो तो मने तो नहीं दिखो। वो कोकलियो ब्राह्मण के नहीं, मैं तो जाऊं। वा लुगाई के जाओ, जाऊं नहीं तो, पर हावळ जाईजो थोड़ा। हमें वो कोकलियो ब्राह्मण मन में होचियो, जावतो जावतो एक बार नानी बाई हूँ मिल लूं। नानी बाई ने पूछ लूं, थारे बाप रे घरे जाऊं, की केवणो करणो होवे तो कह दीजे। और कोकलियो ब्राह्मण चाले। अठीने महाराज घर रे मायने कोई भूकंप आयो है तेज जोरदार एकदम। सास न नणंद न देराणी न जेठाणी, सास इण कमरों निकले, इण कमरा में जा, इण कमरों निकले, इण कमरा में जा, इण कमरों, देराणी अठीन जावे न जेठाणी अठीन जावे, देराणी अठीन जावे, लेफ्ट राइट। वा फौजिया रे मायने कीकर होया करे परेड, ज्यूं घर रे मायने परेड मची हमें। अबे सास न नणंद न देराणी जेठाणी तो left right, left right, left right करे। बूढ़ला ब्याण जी आपणा, ए देखो आपणा हामी बैठा बूढ़ला ब्याण जी आपणा, ए बूढ़ला ब्याण जी आपणा। तो महाराज बूढ़ला ब्याण जी माचा रे माथे बैठा बैठा होच करे। देखो बूढ़ला लोग होवे नी तो लोग हमजे की काम रा न काज रा, पर बूढ़ा लोग घणा होशियार होवे। वाण उठे बैठा बैठा ध्यान पड़ जा घर रे मायने कठे कई होयो, की जगह कियो बम फूटियो है। माचा माथे बैठा बैठा ध्यान राखे है, घर रे मायने कुण आयो, कुण गयो, करियो। तो वे बूढ़ला ब्याण जी देखता नानी बाई रा दादी हो, के होयो कई है? आज म्हारी आ बींदणी सुबह री यूं फिरे, घर में होयो कई है? तो वा लाई बैठी बैठी के, ए बींदणी, कई होयो? थारे सुबह मुंडो उतरियो उतरियो लागे। थोड़ो बताओ कनी, सुबह री कणे अठी अठी उड़े, कई होयो बताओ कनी रे। घर में कई होयो, कुण आयो, कोई खिसक गयो, कई होई गयो? थाणो मुंडो कीकर उतरियो रे भाई, बताओ कनी रे, कोई बताओ कनी रे। नानी बाऊ एक है, मने तलक खाई गया। की काम न काज, बस आने बताओ बाता। बुढ़ापा में यूं नी राम राम करूं, बस बाता बताओ आने। वा के बींदणी रिया कई बळे, मैं तो थारू बात ही पूछी, कई होयो? मैं जाणू की कर दूं, मैं की बताऊं? हाँ बताओ, एक तो छाती माथे बैठा, मैं बताऊं न्यू न्यू न्यू। तड़ काढ़िए मने एक तो। बींदणी यूं कई बोले, मैं थारी हऊ, हऊ हो तो धापगी थाणू तो, हऊ हो तो बड़ी जो। अब बताओ कनी बींदणी, कई होयो? तो महाराज, अब नारायण, बींदणी बताओ कनी, घणो कियो जणे के देखो, नानी बाई रा जिका पिताजी है नरसी जी, वाणे कुकु पत्री लिखे और कुकु पत्री वाण कने पहुंचण आली है। और आपा तो माना ब्याव रो मेळो अन वे आन मान लेला कुंभ रो मेळो। आपा तो ब्याव रो मेळो करणी चाहो अन वे आई गया संतान लेन तो कुंभ रो मेळो कर दे अठे। और हमें पत्रिका जावे, करा कई? नानी बाई री दादी हऊ के बींदणी इतीज बात, आचो होच करियो। एक कागज अन कलम मंगा और लिख वाणे। नानी बाई री हऊ के एक मायरा रो कागज लिख दो, भेर पछे कई निमंत्रण भत्तो देवणो कोड आवे थाने। के नहीं, नहीं, नहीं। तो के एक कागज ला, उण मायने मायरो लिख, समान बढ़िया मायरा रो, एकदम चकाचक आवे जिको लिखो मन में, और मायरा रो समान लिख और उण नीचे एक नोट लिख दीजो, इतो मायरो होवे तो आईजो, नहीं तो थाने घरे जिंजा कूटजो, अठे आवणी जरूरत कोनी। नानी बाई री हऊ हुणियो, नानी बाई री के ए हऊ जी, थे तो घणा होशियार निकलिया। मैं सुबह री होचू, कई करूं, कई करूं, मारे दिमाग में नी आई और थाने दिमाग में आई कीकर? नानी बाई री दादी हऊ के मारे दिमाग में तो कीकर आई, जे थारे दिमाग में, थू मारी हऊ कोनी हो जाती। नानी बाई, बूढ़ा माइत घणा होशियार होवे। आपा होचा बूढ़ा माइत की काम रा कोनी। एक शास्त्र में एक श्लोक आवे, वो श्लोक तो मारी अब स्मृति में नहीं है, पर उण श्लोक रो अर्थ मने जरूर याद है। बूढ़ा माइता रे कने बैठा नी तो आयु, बल, यश और मान चारों ही मिले। आयु कीकर के बूढ़ा मायतां रे कने जाओ, प्रणाम करां, बूढ़ा मायतां रो आशीर्वाद ले, उम्र मोटी होई जो। दूजो के यश कीकर बढ़े, बढ़िया मायतां, बूढ़ा मायतां सेवा करे तो बूढ़ा मायत जठे ही जावे, ए मारी बींदणी घणी चोखी, मारो बेटो घणो चोखो, मारो पोतो घणो चोखो, हाँ तारीफ करे बढ़िया। जणा बूढ़ा मायतां रे वजूं यश बढ़े। तीजो आयु, बल, यश और मान सम्मान। यश बढ़ी, मान बढ़ी और बल वण आशीर्वाद बढ़ी। तो आयु, बल, यश, मान चारों मायतो। एक आपणे जोधपुर कागा रे मेळा री ज बात है। एक कोई जोधपुर रा बूढ़ा बाई जी आपरी बींदणी लेन कागा मेळा में गिया। हावळ हुणजो हो बाई जी, थोड़ा ध्यान हूं लारे बैठा हो जिका ने। मैं तो एक ही बात कहूं, थोड़ा नेड़ा बसो नी मारा राम रसिया। थोड़ा नेड़ा आन बसो तो मने और आनंद आवे। जिका नीचे बैठ सको वे तो आगे आन ज बैठो। तो महाराज, एक जोधपुर आपणे कागा रे मेळा रे मायने एक बूढ़ा माताजी जावे आपरी बींदणी ने लेने। दोनी बढ़िया गहणा गांठा बढ़िया तैयार होने जावे मेळा रे मायने। अबे बींदणी थोड़े माताजी दर्शन करने कठी और जा परे हूँ जी। एक चोर आवे चाकू लियोड़ो फुर फुर करतो, उण बींदणी ने के, "ए, ये तेरे गहने उतार, नहीं तो अभी अभी ये चाकू मार दूंला।" वा लाई बींदणी डरी। गहणो तो जावेला तो की कोनी, पाछो आ जाला, चाकू ठोक दियो तो गियोड़ा पाछा कठूं आवेला। वाह भाई, ले, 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 हेंग गहणो गांठो बीजो उतार ने और ले। और पछे, हाँ, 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 हंसे। चोर के गेली होगी, कई बात है, गहणो दियो। गहणो लिया रे पछे हंसे, हंसे कीकर बाई? तो के बात एड़ी है, तो मारो ही गहणो लियो, मारे हाऊजी गहणो पहनियो, फिर मारे हाऊजी रो तो गहणो लियो ही कोनी। चोर के लागे ही नी, हाऊजी रे इने बत्तो गहणो पहनियोड़ो है। वो चोर गियो ढूंढतो ढूंढतो मेळा रे मायने हाऊजी ने ढूंढे, हाऊजी रे आगे जाने के, "ए डोकरी, थारा गहणा दे दे नी, चाकू लेने अबार ही।" डोकरी के, ओ बे लफड़ो कठूं आन हामी आयो मेळा में। शमशान में कोई जाग गयो, कई बात है कागा में। अन डोकरी होशियारी, डोकरी के भाई, ले ले रे, ले ले, खोटा गहणा है, थारा टाबर रामी, ए खोटा मार कन तो होना रा है कोनी, ऐ ले ले, नी ले ले। और थारा आई जी का पया, थारा टाबर के लिए पया तो मिलना है कोनी, ले बेटा, ले ले। चोर जाणियो रे, डोकरी तो होरा देवे गहणा, जणो तो गहणा खोटा है, और खोटा गहणा ली जाने मैं कई करूं, 5 रुपये कोनी बाटी। वो कहे, "रहूं दे, रहूं दे, कोनी चइजे थारा खोटा गहणा।" चोर जावे परो। वा गहणो बीजो पहन, डोकरी के हेन, आ हिद बड़ी मारी बीन, के जठे बींदणी सा एकदम बाडा होयोड़ा, की नी गहणो पहनोड़ा आया। हाऊजी के, "ओ कई होयो?" के, "ओ कई, वो चोर आयो नी, वो गहणा लेके वो थाणे कने आयो नी, पूछूं ने।" "हाँ, मार कन आयो, घरे हाल थाने बताऊं मैं मार कन केड़ो आयो।" तो बूढ़ा माईता एड़ा होशियार होवे। गहणो बीजो बहुत दिमाग हो आपा जाणा। तो नानी बाई री दादू आज बताई जणे नानी बाई री हऊ के किया खेत री बिदा में कई हऊ जी के मारे हला नी उपजी न थाने सला उपजगी। बूढ़ला ब्याण जी के तू मारी हऊ नी हो जाती, यदि थने पहली उपज जाती। तो के सा लाओ कागज कलम, नारायण देवर ने बुलायो, लिख बतावां ज्यूं। और महाराज हमें हेंग जीणा भेळा हो और लिखण ने लाग गया। सास नणंद और देराणी जेठाणी सब मिल बैठी आय के। सास नणंद और देराणी जेठाणी सब मिल बैठी आय। द्वात कलम कागद मंगवायो, लेखक लियो बुलाय राम जी, लेखक लियो बुलाय हरी। और मायरदार सब जणा सुन लीजो मायरो। हे 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोरी जी। 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोरी। 25.25 मण लिखो कलेवो, अरु मेवा री बोरी जी हरी। अरे 25.25 मण लिखो कलेवो, अरु मेवा री बोरी हरी। 1000 थान में मुदी लिख दो, साल दुसाला कापड़ा। 1000 थान में मुदी लिख दो, साल दुसाला कापड़ा। ठठा करे नरसी रा ब्याई, बख्तावर छे बापड़ा हरी। ठठा करे नरसी रा ब्याई, बख्तावर छे बापड़ा हरी। अरे। 80,000 तो मोहरा लिख दो, करोड़ रुपयो रोकड़ो। 80,000 तो मोहरा लिख दो, करोड़ रुपया रोकड़ो। कागद में दो भाटा लिख दो, यो उठ बोली डोकरी हरी। कागद में दो भाटा लिख दो, यो उठ बोली डोकरी हरी। हे भगत वछल प्रभु सारे सब काज जी। भगत वछल प्रभु सारे सब काज। हे नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। सास नणंद देराणी जेठाणी हेंग मिल भेळी होई। हमें मायरो लिखणो होयो। बोल नारायण ने के लिख नारायण, 25.25 मण सुपारी न 25.25 मण रोरी। रोरी मने कूकू, 25.25 मण कलेवो, कलेवो मने मोळी, और बोरी लिख दे मेवा री। 1000 थान तो महमूदी, साल दो साल री तो गिनती ज नहीं कपड़ा री। नारायण देवर बोलियो, दादी सा, कई किराणा री दुकान खोलने रो विचार है, कई बात है? नारायण दादी हो के बेटो तू लिख, केवूं जिको। और महाराज ठठा करे नरसी रा ब्याई बख्ताबर छे बापड़ा। और 80,000 तो मोरा, मने खुली रेजकी 80,000 रुपया री, और 1 करोड़ रुपयो रोकड़ो। ओ हेंग लिख। जटे एक बूढ़ला ब्यान जी बोलिया, ए, ए, नारायणिया, दो भाटा लिख, दो भाटा। नारायण देवर के दादी सा, भाटा के ना भाटा तो अठे बारू ही लिया। हाँ, हाँ, अड़ा उड़ा भाटा नहीं, होना रा दो भाटा, होना री लाड़िया। क्यों, कई करो? के हियाळा में बैठ मैं मारा पग धोऊं होना री लाड़ियूं। तो के एक भाटो ही घणो। नहीं, नहीं, एक रे माथे बैठूं ने एक हूं पग धोऊं। आ, हेंग घर रा के डोकरी तो गजब होशियार है। हाची में पुराणी खेत री बिदा में खायोड़ी हमें निकाले। और महाराज बढ़िया बढ़िया हेंग मायरो लिख, नीचे नोट लिख दियो, इतो मायरो होवे तो आईजो, नहीं तो घरे जींजा कूटजो। महाराज सारो मायरो लिखा और ना उन कोकलिया ब्राह्मण रे जिको मायरा रो कागद हो उन भेड़े डाल दियो और कह्यो नरसी जी ने पकड़ा दियो। और महाराज कोकलिया ब्राह्मण वाण कनूं ले लेवा और नानी बाई रे कने गया। नानी बाई ने जान के भाई थारे बापूजी रे घरे जाऊं, थने की संदेशो बीगो देवणो होवे तो कह दे। महाराज नानी बाई के इत्ता बरा तो लिखा दिया, हमें कई बाकी रियो जिको मैं कहूं, पर थे जावो ज हो तो मारे बापूजी ने एक बात कहीजो। नानी बाई के, आ नानी बाई बोली थे तो लिखियो इती, हे मारे तो सासू जी रे घर आईजो ई मती। अरे मारे तो सासू जी ने माहेरा री ख्यात और माहेरो जुड़े तो लेकर आईजो भली भात। इतरो तो संदेशो मारो कह दीजो सी जी, माहेरा बिना तो थारी हांसी घणी होसी। आगे तो किरियावर कारज मोटा ही किया, और दोवड़ तेवड़ दात माने दायजे दिया। माहेरे री बेड़ा मैं तो बखत करूं, और आवणो हुए तो खर्ची ल्याजो भरपूर। सूरत की बारात आसी बरोटो देसी, और माहेरो भरस्यो तो भात थारो ही लेसी। नेग जोग ने चूड़ा चुंदड़ी लाईजो भरपूर, और इतरो तो किरियावर थाने करनो ही पड़सी। भगत वछल प्रभु सारे सब काज, हे नानी बाई रे माहेरा री ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज। नानी बाई बोलिया, और की नी तो इतो तो करजो, मारे बापूजी ने कहीजो, मारे तो ससुर जी रे घर आईजो ही मती। सासू जी ने तो मायरा री भूख लागोड़ी है। और महाराज मायरो जुड़े तो जरूर आईजो, इतरो संदेशो मारो जरूर कहीजो। और महाराज आगे तो थे घणो ही मोटा मोटा काम करिया, मारे दायजा में दोवड़ तेवड़ दिया, पर हमकी नी लाए तो थाणी हंसी ज होवेला। सूरत री बारात आवेला, तो एक दिन मायरो भरेलो थाणो जीमण लेवेला। नेक जोग ने चूड़ा चुंदड़ी है तो थाने लावणो ही पड़े, इतो तो काम करनो ही पड़ेला। इतो काम होवे तो बापूजी आप आईजो, नहीं तो बापूजी घरे ही रहीजो। ओ संदेशो मारे बापूजी ने आप दे दीजियो। वो कोकलियो ब्राह्मण महाराज नानी बाई कनूं सब सुण सुण और विदा भयो। घर को बामण कोकलियो श्रीरंग लियो बुलाय, पहली दीनी पत्रिका न यो कागद ले जाय। घर को ब्राह्मण लियो छे बुलाय, कुकु पत्री ले पाछे जूनागढ़ जाय। मारे तो सगा ने जोशी राम राम कहीजो, डेरा तो लगाए मेहता नरसी के रहियो। मारे तो सगा नरसी जी ने आप राम राम कहीजो, 2-3 दिन उठे ही रुकजो और बढ़िया जीमण जीमजो, नरसी जी ने लेन ही आईजो। कोकलियो ब्राह्मण विदा भयो और जूनागढ़ आस्ते। खर्ची तो ले ब्राह्मण विदा जू भयो, जिण तिण तो डोकरियो बाजार रयो। बागा ताई पहुंचियो, जिण रो किण ने दीजो दोष, दूजे दिन तो चाल्यो जोशी कर कर मन में रोष। पहला दिन तो महाराज बाजार तक बीच तक पहुंचिया और महाराज बीच में पहुंच पहुंचान उन्हाने कोकलिया ब्राह्मण ने तो आईगी नींद थाकोड़ा ने। दूजा दिन मन में चाव करियो, आज तो जूनागढ़ पहुंच ने ज रहूं। और मां फटाफट हालिया, फटाफट आया। नरसिंह विहार तक पहुंचिया न बगीचा में बढ़िया नीमड़ा नीचे थोड़ी देर आराम करूं। जान थोड़ी देर हूता, आड़ी खूंटी ताण नींद आई के वो दिन ही गियो। भगवान ने अठी ने चिंता हुई, ए यूं जाए तो लारे ब्याव ही नी वरजी जठे मायरा रो कागद पहुंची। भगवान कृपा करी, बूढ़ला ब्राह्मण थाक्यो, सूतो खूंटी ताण, बागा ताई पहुंच्यो, जिण रो किण ने दीजो दोष। आकाश सु आयो श्री ठाकुर को विमान, ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कियो उपकार। छिण में पहुंचायो जूनागढ़ के बाजार। महाराज बूढ़लो ब्राह्मण हूतो, भगवान रो विमान आयो और भगवान रो विमान आन मायने नरसी जी जिको कोकलियो ब्राह्मण हो, उने हुतोड़ा ने बैठा और नगर अंजारू पल छिन रे मायने जूनागढ़ पहुंचायो। पेट रो पाणी नहीं हिलण दियो, इतना आराम हूं लीजा नगर अंजार में हुई रहा। सुबह बामण उठ्यो, देख्यो मैं तो बगीचा रे मायने हूतो, आ की जगह पहुंच्यो। किने पूछे, भाई, आ शू नगरी छे? भाई कियो, आ जूनागढ़ नगरी छे। हैं? मैं तो रात रा नगर अंजार में हूतो न रात रात में जूनागढ़ पहुंच गयो। लागे नींद रे मायने खातो घणो हालियो। अबे वणे भाई ने पूछो, नींद रे मायने हालतो तो कठे रो कठे पहुंचतो, आ तो भगवान कृपा करी जण ठिकाणे पहुंच गयो। और महाराज, थोड़ा सा आपने वेर विनती करूं, आपरा बाल गोपाल बच्चा है, वण थोड़ो शांत राखो, कथा में विघ्न नहीं पड़े। नारायण। तो महाराज, वो जूनागढ़ पहुंचियो। जूनागढ़ पहुंचते ही महाराज एक भाई ने पूछ्यो, भाई, माने मेहता नरसी रो घर बताओ, मैं मेहता नरसी रा आया हां और मेहता नरसी रो माने घर बताओ। भाई बोलियो, भाई, माने अठे तो मेहता नरसी रो घर घणो ही फेमस है। के कीकर? आमा सामा दरवाजा पर तिलक मांड्या, सूरज सामी पोळ मेहता नरसी जी पांड्या। पांड्या जी तो जाय पोळा मायने धस्या, बैठोड़ा साधुड़ा हड़ हड़ ही हस्या। महाराज, माने अठे नरसी जी रो घर सूरज रे सामी पोळ है बहुत मोटी, और तिलक मंडियोड़ा, भगवान रा नाम लिखियोड़ा है। घरे बारे घणी गायां न मायने तुलसा जी रा घणा ही पौधा न मायने कीर्तन री आवाज आवे, वो नरसी मेहता रो घर है। महाराज, आ नरसी मेहता रे घर री पहचान नहीं, आ हर भगत रे घर री पहचान है। हर भगत रो घर एड़ो ही होवणो चाहिए। घर माथे भगवान रो नाम, भगवान रो तिलक, भगवान रे बढ़िया नाम लिखे हुए, घर में तुलसा जी रो पौधो, तो भगवान रो नाम संकीर्तन, ऊपर ऊ देवता भी गुजरे तो लागनो चाहिए कि नहीं भगत वैष्णव रो घर है। पर आपा तो घर में कोई चातरी माथे नहीं आन बैठ जाए, आज तो पहली बार बोर्ड लगा, कुत्ते से सावधान। घर में कुत्तो है न भले नहीं है, कुत्ते से सावधान। हनुमान जी महाराज, आपा हनुमान जी महाराज जी शरणागति में बैठने कथा श्रवण कर रिया। हनुमान जी महाराज लंका में गया तो पहली विभीषण रे घरे क्यों उतरिया? रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय, नव तुलसिका वृंद तह देखि हरष कपिराय। सियावर रामचंद्र भज जय शरण। राम जी रो नाम विभीषण जी उठते अन उठते वाणो काम राम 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 राम। भगत ने उठते ही, सुबह उठे भले शाम रा किण टेम नींद में उठे, उठते ही राम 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 भगवान रो नाम लेणो। सोवे उण टेम भगवान रो नाम लेने सोवे। घर माथे भगवान रा नाम, तिलक, तुलसा जी रो पौधो, तो देवता लोगां ने भी लागे, हाँ, भगत रो घर। तो महाराज ढूंढता ढूंढता कोकलिया ब्राह्मण पहुंचिया और पहुंच ने पोल रे मायने घुसिया। पोल रे मायने घुसिया, साधुड़ा नरसी जी कहेड़ो, देखो, आपणे कोई आवे मेहमान तो आपणे महाराज देवण ने लेवण ने तो कने कीं है कोनी, तो आपणे कोई भी आवे, आपणे जोर ऊं हंस लेवणो, वाणे स्वागत वास्ते। तो साधुड़ा देख्या न जोर ऊं हंसिया। कोकलिया ब्राह्मण जी मन में डरिया, ओ फेर कई है। घबरायोड़ा फटाफट मायने चालण ने लाग गया। अंगूठा रे मायने धोती अड़ी, अड़ू जी धोत और पड़िया पांड्या जी एकदम धम करती रहा। और ज्यूं लकड़ी कीकर पड़े, ज्यूं पांड्या जी नीचे पड़िया। मान दास अरु ध्यान दास के मन में पांड्यो भायो, ज्ञान दास जी बोल्या यो तो न्योतो देवण आयो। आखड़ गया जोशी जी ने अड़ूज गई धोत, साधुड़ा जाणे छे पांड्यो करे छे डंडोत। महाराज साधुड़ा हैंग हरिया हसिया और ज्यूं ही वे पड़िया नीचे। कोकलिया ब्राह्मण, साधुड़ा, ज्ञानदास जी, मानदास जी के रे, पांड्यो तो जोरदार छोको है, कोई तो प्रणाम करे तो डंडोत प्रणाम करे। ज्ञानदास जी बोलिया, अरे हरदम घणा दिनों ये जीमण कोनी आयो, न्योतो देवण आयो खीर पूड़ी रो बढ़िया। मानदास जी ने बोलिया, वो कोकलियो ब्राह्मण के रे, डंडोता केरी करूं, मारा करम फिर गया, मैं तो जिको अठे आयो थाने करम फोड़ूं ने मारा गोडा। डंडोता तो मारा करमां री हो री है अठे आया पछे। और उठ्यो जोशी जी, नरसी के, ओ नरसी जी लो, ओ कुकु पत्री रो कागद है, नगर अंजार ऊं आयो, आपरी दोईती पनीजे और आपने मायरो भरणो है, और वो कागद लो और मने अबे आटो ही दो, चावल, घी, तेल बीगा दो। मैं माणी रसोई खुद ही बणावां न खुद ही जीमां। अब इतो कयो महाराज, नरसी जी के अठे कठे आटा हीदा चावल पड़िया। जोशी जी के देखो माणे नियम है, मैं खुद ही बणाऊं, इण वास्ते मने आटो हीदो, घी, तेल, चावल दे दो, मने लागी है जोर री भूख। और महाराज मने बढ़िया दो, मैं मारी रसोई बणान जीमूं। नरसी जी के जोशी जी, माणे कने तो एक ही चीज है लेवण ने देवण ने। के कई? अरे लेवण ने देवण ने जोशी राम जी रो नाम जी, लेवण ने देवण ने जोशी राम जी रो नाम। तुलसी जी री माला ले लो सेवा सालग राम राम जी, सेवा सालग राम हरि। अरे देबा ने लेबा ने जोशी राम जी रो नाम जी, देबा ने लेबा ने जोशी राम जी रो नाम। तुलसी जी री माला ले लो सेवा सालग राम राम जी, सेवा सालग राम हरि। रसोया ले जाजे बामण राम जी को नाम जी, रसोई में ले जा बामण राम जी को नाम। तुलसी दल ले जाजे तने चावे रोकड़ दाम राम जी, चावे रोकड़ दाम हरि। भगत वछल प्रभु सारे सब काज जी। भगत वछल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। देबा ने लेबा ने जोशी राम जी रो नाम, तुलसी जी री माला न ठाकुर जी सेवा रे है माण कने आ है और कीं नहीं। आ जोशी जी हुणियो न, जोशी जी महाराज, ए चक्कर आवे, भूख लागी, भूख लागी, भूख लागी, न करता पड़िया धम नीचे। नरसी जी होचियो मन में, कठे जोशी जी ने भूख लागी न भूख करता करता धाम सिधार गया, राम नाम सत्य हो गयो। तो लोग केवेला, मायरो तो भरियो न भरियो न बामण ने घर में न्यारो मारियो। हमें कई करूं? मानदास जी ने नरसी जी बोले, जाओ तो मानदास जी, मायनूं मोटोड़ो तुम्बो लेन आओ। पांड्या जोशी जी होचियो, कोई छुपियोड़ी काजू बिदाम मायने धरियोड़ी ही ओळे कठी, वे हमें मैं चक्कर आयो जण मने लान देवे काजू बिदाम। जण जान वो पांड्या जी मोटोड़ो तुम्बो ला और नरसी जी ने दियो। नरसी जी महाराज वो तुम्बो धरियो पांड्या जी आगे, लो। पांड्या जी उठिया न मायने, वाह काजू बिदाम आए। बेर हाथ घाले। नरसी जी, इण तुम्बा रे मायने कई है? नरसी जी के थाणा हाथ में कई आयो? के म्हारा हाथ में तो हवा आई, हवा ईज है। तो जण मने क्यों लान दियो? मैं कई करूं, तुम्बो माथो फोड़ूं? नहीं, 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 गांव रे मायने जावो और आटो हीदो बीजो हेंग बढ़िया घी तेल चावल मांगने लावो और थे रसोई बणाओ, म्हाने जिमाओ, थे ही जिमो। अरे बामण कियो रे, कठे करम फूटिया, अठे आयो। बामण के घरे जान लुगाई री सेवा करूं, काम थाणी सेवा मार की। ओ पकड़ो थाणो तुम्बो, फोड़ तुम्बो। नरसी जी गया। बामण निकलियो आपरे रिया बळियोड़ो पाछो। और महाराज अठीने भाई बंद सब नरसी ने के, देख नरसी, थारे मायरा भरू नी पहुंच नहीं है। और कागद पाछो कर दे, हमारी मायरा कागद नी लेला तो मायरो नी भरेला तो कोई की नी केला। कागद ले लियो तो पछे मायरो भरनो पड़ेला। नरसी जी कियो, भाई थाने कई मारे जेड़ी होय खेच ओढ़ूं, ठाकुर जी अपना आप करी, थे क्यों करो? और कागद नरसी जी लियो, भाई बंद हेंग आपरे पाछा गया। भाई, ओ तो भाई माने कोनी। और महाराज नरसी जी गया और वो कागद ले द्वारकापुरी रे मार्ग रे माथे एक पीपल रो पेड़ हो, उण पीपल रे पेड़ ने महाराज नरसी जी भगवान रो स्वरूप मानता के म्हारा ठाकुर जी है। और महाराज उण पीपल रे पेड़ माथे जा और वो कागद धरियो और भगवान ने अरज करी, हे ठाकुर जी, सगा रा कागद आया है और आपने वो काम करनो है। और नरसी जी श्री ठाकुर जी कहवे, ओ सगा रा कागद आया छे जी सावळ सा। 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 मेहता नरसी ने, मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे। मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे। मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे। थाने जाणे छे मारा साईं। सगा रा कागद आया छे जी सावळ सा। ब्याया रा कागद आया छे जी सावळ सा। कागद आया छे जी सावळ सा। सगा रा कागद आया छे जी सावळ सा। जय हो। मेहता नरसी जी री। छे जी सावळ सा। मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे, पर थाने जाणे मोटा साहब। मेहता नरसी रे दोईतड़ी जाई, जाणो नगर अंजार ब्याव छे। नरसी जी करुणा करी, आकाशवाणी हुई, बादळ मूं गड़गड़ाट बिजलियां गड़गुण लागी। हे नागरिया, चिंता मत कर, हरि भक्तां रा सहाय है। वाणी सुण परसन भयो, मन में धीरज धार, नानी बाई रो माहिरो, भरसी सिरजनहार। नानी बाई रो माहिरो तो सिरजनहार भरे सा। भगवान रे भरोसे, जीव भगवान रे भरोसे रेवे, श्री ठाकुर जी अपना पाणी चिंता करे। पर भगवान माथे भरोसो न भगवान रे भरोसे रेवे जणे नी। एक पद है, हो तेरे संग में रहेंगे हो मोहना, हो मोहना, हो सोहना, हो मोहना, हो सोहना। हम तो घणी देर बैठा हो, मन री जिने कसर निकालनी निकाल लो। हो तेरे संग में रहेंगे हो मोहना, तेरे संग में रहेंगे हो मोहना, तेरे संग में रहेंगे हो मोहना, तेरे संग में रहेंगे हो मोहना। हो मोहना, हो सोहना, हो मोहना, हो सोहना, हो मोहना, हो सोहना, हो मोहना, हो सोहना। तेरे संग में रहेंगे हो मोहना, तेरे संग में रहेंगे हो मोहना। हरि बोल। हम तो हरदम आपके साथ रहेंगे, बस प्रेम से बुलाइए, श्री ठाकुर जी तैयार हैं। तुम चंदन बनो, मैं पानी बनूं, तुम चंदन बनो, मैं पानी बनूं। तुम चंदन बनो, मैं पानी बनूं, तुम चंदन बनो, मैं पानी बनूं। तुम चंदन बनो, मैं पानी बनूं। तुम चंदन बनो, मैं पानी बनूं। मस्तक पर मिलेंगे ओ मोहना, मस्तक पर मिलेंगे ओ मोहना। तेरे संग में रहेंगे ओ मोहना, तेरे संग में रहेंगे ओ मोहना। तेरे संग में रहेंगे ओ मोहना, तेरे संग में रहेंगे ओ मोहना। हरि ओम। तुम पुष्प बनो, मैं धागा बनूं। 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 तुम पुष्प बनो, मैं धागा दीपक बनो, मैं बाती बनूं। तुम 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 दीपक बनो, मैं बाती बनूं। आरती में मिलेंगे ओ मोहना। आरती में मिलेंगे ओ मोहना। तेरे संग में रहेंगे हो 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 मोहना। हरि बोल। तुम वक्ता बनो, मैं श्रोता बनूं। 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 भागवत में मिलेंगे ओ मोहना, भागवत में मिलेंगे ओ मोहना। फिर भी संग में रहेंगे हो मोहना। फिर भी संग में रहेंगे हो मोहना। तेरे संग में रहेंगे हो मोहना। तेरे संग में रहेंगे हो मोहना। हो मोहना, ओ सोहना। ओ मोहना, ओ सोहना। ओ मोहना, ओ सोहना। ओ मोहना, ओ सोहना। तेरे संग में रहेंगे हो मोहना। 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 हो मोहना, हो सोहना, हो मोहना, ओ सोहना। तेरे संग में रहेंगे हम। जिन जिन को श्री ठाकुर जी के संग रहना है, इस पद को साक्षात्कार अपने जीवन में उतारना, वे सभी गाएंगे। एक बार मैं गाऊंगा, पीछे आप गाएंगे। आवाज आनी चाहिए, लगना चाहिए, हाँ, यहाँ सब श्रोता बैठे हैं ठाकुर जी के। ओ तेरे संग में रहेंगे ओ मोहना। हमें आगे वाला चुप रहीजो, लारला वाला बोली दो, लारला वाला कई चुप रहे, ठीक है, आगला वाला काम चलावे, आपणो नहीं। ओ तेरे संग में रहेंगे ओ मोहना। बाई जी हैंग रोटी जीम न आया हो नी, पक्की बात है, मन तो ध्यान है, बिना रोटी तो कोई नी आया। पछ क्यों? थोड़ा जोर, आगला शांत रहीजो, लारला ने आज थोड़े, आगला तो थे रोज गावो ही जो।